बेटी, रोटी बण गई के? बाबू, रोटी तो बणाऊंगी, एक बार तम खेत कानी गेड़ा मार आओ। के काम था? थारा बेटा तड़के का जा रह्या है, अर ओड़े बैंक धोरे ब्यारी खड़े हैं, उन्नै गेल्यां ले जियो। बेटी, भूख सी लाग री थी, पहलां रोटी खा जाऊं अर खेत में के बेरा कितनी देर लागेगी। मैं समझूं हूँ बाबू, भूख का टेम तो होए रह्या है, पर एक बार तम उन मजदूरां नै छोड़ आओ खेत में, इतने मैं रोटी बणा द्यूंगी, फेर तम खा जियो अर थारे बेटा की ले जियो। डिम्पल कड़ै जा रह्या है? मन्नै के बेरा बाबू डिम्पल कित जा रह्या है। वो छोड़ आओ ब्यारियां नै खेत में। बेरा भी कोन्या कद आके बड़ेगा, थम ए जा आओ। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। बाबू, तम कड़ै चाले? बेटी, जाऊं तो खेत में था, फेर भूख लाग री थी। ममता न्यू बोली रोटी कोनी बण री। उसनै जम्मा ही शर्म कोनी आई। बता, भूखा बाणा खेत में भेजण लाग री। कितनी धूप पड़ै और इतनी गर्मी में, पेट खातर ही तो कमाओ सो। बाबू, मार गोली खेत का काम नै। थम चालो भीतर नै, रोटी खा के जियो। फेर बेटी, वा रोले करेगी। उसका के सिर फिरै है, वा किमे फालतू बोलै, उसका भोभरा ना फोड़ दूं। चालो। मर्द व्यवहारी नै सरतां कोन्या, घरस्ती आले खेल बिना। भाई डिम्पल, मन्नै भाभी के अच्छे काम कोनी लगे। के कर दिया भाई? अरे बाबू खेत में आवै था, इसनै आड़ै बिठा लिया, रोटी खुआ के बोल्या फेर भेजूंगी। उड़ै ब्यारी बाट देखैं, मेरी बहन माटी होगी। तेरी तो जम्मा ही शर्म उतर गई भाई। जिसनै ओड जोड़ कर दिए, उसनै भूखा बाणा तू खेत में भेजै, इसनै रोटी खुआ दी, अच्छा ए काम करया होगा। डिम्पल, मन्नै नू बेरा है, इसका वो मतलब ना था अक बाबू ती बिठा दिया, रोटी खुआ दी। या तो हर जगह मन्नै नीचा दिखाणा चाहवै है। के बात, हमनै बाबू की चिंता कोनी? थम तो नू सोचो हो, हम तो बाबू नै काम में लपेटे राखां हां अर थमनै सारी सोच सै। तो कौन सी झूठी बात सै? थम तो बाबू नै नौकर की ढाल राखो हो, रोटी तो हम ही द्यां हां, अर फेर हिम्मत आली बात कौन सी आ गई इसमें? हिम्मत ले ली, ढंग से बोल तो ले, बोलना आंदा कोनी, बणे सरपंचनी। फेर के हो गया, भला ए करया होगा इसनै तो। जै तू टेम पै काम करै ना, तो बाबू ती कहण की जरूरत ए कोनी पड़ै। के कोनी करदा भाई मैं काम? के करै है तू? हांडै जा डग डग गाळां में। अच्छी बात करै है, तू खेत का करै है ना, तो मैं घर का करूँ हूँ। घर का के करै है? पोचा मारै है। क्यों? डांगरां का कौन करै है? थम करो हो? ना, नू ए सांझ नै डोके दे दे हैं वे तो। तेरा खुद का नू ठिकाणा रहवै, स्कूटी लेकर कड़ै कड़ै लिकड़ कै गया है। अच्छा, मतलब थम ए करो, हम तो किमे करदे कोनी। स्याणा, चुप्पे हो जाओ, इब ना चाहिए राड़। के बाबू की रोटियां की बात थी और कड़ै पहुंच गई। अर सुण, तै के सोचै है, मन्नै बेरा कोनी पाटता तू के करै है? परसों बणी में के करै था, जुआ कोनी खेलै था तू? पीसे कौन लाए तन्नै? कौन कह था भाई तन्नै? मेरे ती बजरंग नै सारी बता दी। तू 10,000 रुपये हार गया, ना तेरला भाई जुआ खेलै है, क्यों बेशरम हो रह्या है? अच्छा, उसनै कह दी अर तन्नै मान ली। अरे मैं तो धोरै बैठा था, बता मन्नै कद जुआ खेल लिया? अरे ये फालतू की बात मेरे तै ना करया कर, कद आंख्यां देख ले नै, जद कहिए मन्नै। जरूरी कोनी होंदा अक चोरी करणिया ए चोर होवै, जो चोर नै देख ले नै, वो उसतै ही बड्डा चोर होवै। तेरा काम तो भिड़ाण का है, ठीक? हाँ, तेरे बेरा नी कितने सिर फुड़वा दिए मन्नै। तेरा है पाछै म्हारा दोनूं भाइयां का रोला माचण लाग्या है, ना कदे कोनी माच्या। तू मेरे तै बड्डा है, तन्नै समझाणा चाहिए, लेकिन ये गलत लाइन पकड़ै है। बड्डे आले फर्ज कौन से करो थम? घर के माणस नै रोटी तो कोनी दे सकदे। चालो थम आड़ै तै। मान मेरे भाई, मान जा। बाबू, अपणे घर की तो बात ए न्यारी है। काजल, ठीक सै भाभी? मैं तो बढ़िया हूँ, पर नू अचानक? भाभी, पवन भाई का अर ममता भाभी का फोन आ गया था, तो बाबू मन्नै लेण चल्या गया। मखा ले चालूं, घणे दिन होगे घर में आए। ना, वो तो ले अच्छी बात सै, थारा ही घर सै, कदे ही आओ और कदे ही जाओ। पर मैं तो नू अचंभा करूँ थी, अचानक आ गए, कदे किमे बात ना होगी हो। ए बेटी, मेरा जी कोनी लाग रह्या था, ज्यां तै लियाया काजल नै। जी कर गया, वा तो अच्छी बात सै बाबू, पर नू है, मन्ने मेरे गाम जाई कई दिन हो गए, अर गाम तै तिल तागा ल्याऊं तो दे द्यूं इसतै, ना तो भिवानी तै लाणी पड़ेगी, बोझ पड़ै और किमे बात कोन्या। ए भाभी, मन्ने तेरे तिलां की जरूरत कोन्या, मैं तो मिलण फेटण आई हूँ सब तै। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। के हो गया? हो गया के? मन्ने नू लागे है, या तेरली बेबे आई है ने, इस चीज में दिव्या राजी कोनी। के बात? उसके के जोर पड़ा है? जोर तो पड़ ए गया, आएड़ी छोरी तै हाथ का उत्तर देणा पड़ जे। मेरे के रोला करण लाग रही थी, बोल्या मेरे देवर ने बिना पूछे छोरी क्यों बुलाई? उसने कह दी तो के तेरे गुमड़े लिकड़ आए? किसे भला माणस ने कही है, टेम के ऊपर काम लेण ने कष्ट कमाई हो सै, अर घी बेटी का लेण देण की मान बढ़ाई हो सै। अरे वो धर्म का काम है, वा किस घर में जामी कोनी। इसे इसे धर्म ने जाणे हैं वे, जिदे तो काम में बरकत हो रही होगी। गौशाला में चंदा देवां हां 12 महीना में, गेड़े के नू कह मेरे पै पीसे कोनी, अर मैं दे दूं, तो इसमें किमे फर्क कोनी पड़ता। जै मान ले वा दो तिगनी देवे तो ठीक, अर जै नहीं देवे तो ठीक, बस तन्ने बोलना कोनी, तू चुप रह। मैं तो कुछ ए ना कहती। किसे भले माणस ने कही है, कोई घणा कर दे, कोई थोड़ा कर दे, उसके बढ़िया दो सूट मैं ल्या दूंगा भैणी तै। तिल तागा देण की टाल कर देगी, और इसते फालतू किमे हो कोनी। तो उसने कवे भी कौन है? चाहे आपां देवां, चाहे वे देवे, आगे जागी तो कवे तो नुएंगे, अक भाई भाभियां ने दिए हैं। कोई नू ना कवे डिम्पल ने कोसा दिया है, पवन ने कोसा दिया है, बस मनां का फर्क हो रहा है। मेरे एक बात समझ में आवे, जै तू कहो तो मैं बताऊं। बताओ। मैं नू सोचूं हूँ, आपां न्यारे हो जावां, फिर लड़ाई खत्म हो जाएगी। स्याणा देख, मैं तो कहंदी कोनी, अर बाकी थम स्याणे हो, थारी समझ सै। मैं बाबू तै बात करूंगा, यहाँ के कहेगा। अरे भाई बहन सा प्यार जगत में ना टोहे ते पावे, पड़े मुसीबत बहना पे भैया ही साथ निभावे। अर गाम तै तिल तागा ल्याऊं तो दे द्यूं इसतै, ना तो भिवानी तै लाणी पड़ेगी, बोझ पड़ै और किमे बात कोन्या। बोझ पड़ै और किमे बात कोन्या। काजल, क्यां तै रोवै बेटी? बाबू, मन्ने माँ की याद आवे है। तो बेटी, तेरी माँ ने कित तै तार के ल्याऊं? मन्ने भी कई बार याद आवे है, मैं भी तेरी ढाळ रो ल्यूं हूँ। बाबू, तू इतनी स्याणी दुनिया में थोड़ा भोला रह गया। मन्ने नू याद ना आती माँ की। तन्ने देख्या, जब मन्ने घर में पहला कदम धरया, भाभी ने किस तरियां मेरे तै तिलां के भी उलाहने दे दिए। अर जै आड़े मेरी माँ होती ना, तो वा मेरे तै नू ना पूछती, "बेटी, तू क्यों आई है, के करण आई है, कद जाओगी?" वा मन्ने अपनी छाती कै लाती अर बस नू कहती, "बेटी, तन्ने मेरे धोरे रहना है, तू ठीक हो गया आगी।" मन्ने बस मेरी माँ की नू याद आ रही है बाबू। वा होती तो मन्ने कदे नू महसूस ही नहीं करण देती। क्या हुआ काजल? रोवे है। क्यां तै? कुछ ना भाई, बस मेरे इस घर में आण तै इस घर पे बोझ पड़े है, खर्चा फालतू होवे है। मेरी भाभी ने कही है मेरे तै या बात कि तिल भी देणी पड़ेंगी और भी खर्चा लागेगा, तू बिना बताए आगी तो आगे मैं ना आऊं इस घर में। ओ माँ की जाई रोवे मतन्या, आँख्यां तै आंसू चोवे मतन्या। मैं खड़्या सूं बण के री तेरा साया, तेरा साया। मोड़ द्यूंगा काल भी जै तेरे ऊपर आया, मोड़ द्यूंगा काल भी जै तेरे ऊपर आया। उरै आइए। क्या हो गया? काम है। मैं भी तो काम में लाग रही हूँ। हाँ। तन्ने शर्म आई थोड़ी बहुत भी? के कही काजल ती तन्ने? भाण है मेरी वा। पर मन्ने कौन सा गलत कह दिया? जबान भी लड़ावै सै, हैं? इसमें थप्पड़ मारण वाली बात कौन सी होगी? थप्पड़ थप्पड़ नहीं, टेटवी दाब दूंगा, समझ गई? ओए डिम्पल, क्या हो रहा है? क्यों मारण लग रहा है? कील तेरे बाप कद ल्याया है? भाभी, के बात सै? हैं? तुम बताओगी? खप्पर भरनी तो या आगी म्हारे। फेर बोलै है। अरे डटेगा कोन्या, डट जा तो। भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू भाभी ने कुछ मत ना कहवे, या फेर नू सोचेगी अक मेरी वजह ते थारे घर में लड़ाई हुई है। अर मैं नू ना चाहती मेरे भाई का घर उजड़े। रहण दे तू, सांपां की माँ सी, बिघन की जड़ तो तू ए सै, अर लड़ाई बजवा के नै सांप पुरुष बणे है। दिव्या, मन्नै कहणी तो नहीं चाहिए, मैं रसोई में चाय बणाऊं थी, जिब तू के बोली, अक ले है, अर देवर जी तीसरा दिन बुला ले हैं इसने, म्हारे के घर कोनी लाग रहा, या भी इसे घर में जाम री है, इस घर की ध्याणी है या, अर तू देख के इसने नाक चढ़ाण लाग री। खुद की छाती पै हाथ धर के देख, भाई भाभियां का घर तेरा भी है। बात सुण ले, जै आज पाछा छोरी ती किमे कह दिया ना, काट के दाब दूंगा, भूल जाऊंगा कि तू आड़ै ब्याह के आ रही है। भाभी, पल्ला कर ल्यो, बाबू खड़्या है, थम नू खड़े हो, तो कम से कम घर की छोरी हो। काजल, मेरा पै गलती होगी, मेरी बात तन्नै दिल पै ना लिए। बस वा तो ऊँ बोल गई थी, बुद्धि खराब हो रही थी मेरी। भाभी, इतनी बड़ी बड़ी बात ना बोल्या करे एक बिन माँ की छोरी तै। तन्नै आच्छी तरियां बेरा है, मेरी थम ए हो जो कुछ हो। माँ जाए पाछे थम ए मन्नै अपणी माँ मानी थी, अर जब थम मेरे गेल इसा व्यवहार करोगे तो मैं कित जाऊंगी? भाभी, जिब तेरा दिमाग खराब हो है, तू गोबर कोनी खांदी? घर के माणसां नै इसी बात बोल्या करे के? सबको समझे एक आत्मा, उसको कहते परमात्मा। परिवार में रहणा सीख ले, इतने साल हो गए तन्नै ब्याह हुए नै। आज तो गलती कर दी है, आगे तै ना कर दिए। अरे बेटी, मेरी पिलसण थारे ती तो द्यूं हूँ मैं, एक आधा सूट दवा दो छोरी नै। स्याणे माणस कह्या करै अक माँ बापां तै पीर लाम्बे ना होते। माँ बाप तो के बेरा कद वापस आ दे, पर आण जाण भाई भाभियां तै होया करै। अर जिद वे भाई भाभी ए देख के मुंह फेर जे नै, जिदे माँ बाप याद आया करै। बस तो इब क्यूं शर्मिंदा करे है? जमा जी तै मारे किसने? माणस पै गलती हो ज्या तो लाठी काट के उसके गेली पड़ ज्या। चल ए काजल, भीतर चल। और चाले, तू भी नू छोटा मन ना करया करे। अरे डिम्पल, डिम्पल, कड़े बड़ रहा है? यो रहा। पर रुपये लेके आया था, सट्टे लगा गया, के बात हुई, रुपये कोनी देने? अरे छोड़ तो, आराम तै बोल ले, घर में सारे हैं यार। क्यों आराम तै बोलना, वो रुपये हराम के थे? अरे मैं नू थोड़ी कहूँ। फिर? के बात है? कद देगा? अरे किमे बताओगा के? तन्ने कोनी बेरा, 2 महीने हो गए, रुपये लिए थे 10,000 और सट्टा खेल गया। अरे फोन भी कोनी ठांदा, आज मजबूरी में घर नै आणा पड़्या मन्ने। अरे सरती का डूब लिया के भाई, पहले तो जुआ खेल्या करता, अर इब सट्टा भी। भाई अनूप। हाँ। तेरे 10,000 रुपये मैं दूंगा। कोई बात ना, जोर तै ना बोलो, म्हारे भी इज्जत सै। अरे कम तै कम आदमी फोन तो ठा ले, फोन ठा के नू कह दे, "भाई आज कोनी बणे, 10 दिन में दूंगा।" अच्छा, फोन कोनी ठांदा। कही तो थी कि पीसे पहुंच जाएंगे। अरे डट जाइए बे, एक तो चोरी ऊपर सीना चोरी, अगला पीसे मांग रहा, उससे ठाडे बोला है तू। कोई बात ना, तड़कै मैं थारे घर नै जाए तेरे पीसे दे आऊंगा। ठीक सै भाई। हाँ, सुन मेरी बात, आगे यो सट्टा लाओ ना तो मेरी जवाबदारी नहीं है। मैं कह दूंगा, एक बार काढने मन्ने मुश्किल हो रहे हैं। नू के देखा है, ये तो एक बार तो दे दूं, गाम में इज्जत बचानी है। जा भाई। ठीक सै भाई, मेरे पीसे मिल जाएंगे तो मैं थारे घर नै क्यों चक्कर काटूंगा, और मेरे पहुंचा दिए शांति तड़कै। ना। सुन ली। वो दिन तो वो उछल उछल के मारण लाग रहा था, उसने तो एक बात ए कही थी, और तन्ने के करी आ? गलती होगी। भाई, जो एक बार हो ना, वा गलती होया करे, और जो बार बार करे, वा महा गलती होया करे। मैं लिया छिक, मैं तो न्यारा होऊंगा, मेरे कोनी रहा जा सिर में। भाई, मैं हाथ जोड़ू हूँ, इसमें न्यारा होण की कोई बात कोनी। कान पकड़ू हूँ मैं, ना तो आगे जुआ खेलूँ, ना सट्टा लगाऊँ। मान जा मेरी बात। तमने तो घर का उज्जड़ खेड़ा मचा दिया, जमा जंग का मैदान हो रहा है। कदे तू, कदे तेरली बहू, सही हो रहे हो, जिसी चौखट थी ना, इसे किवाड़ चढ़ गए, दोनों एक माँ जणा के। ठीक सै, कह लो तम भी। भाई, रामायण अपणी के कहण लाग रही है? गृहस्थी जीवन नै आराम तै बसाणा चाहिए, लेकिन तू के करण लाग रह्या है? तू मानदा तो कोनी? तो कहण तो लाग रह्या, आगे तै कोनी करूँ। दारू पीणी न्यू कहा करै? ना भाई, तड़कै दारू कोनी पीवां। फिर अगले दिन कीड़े उठे ना न्यू, वो फिर दो पैग मार लेगा। वो ए काम तेरा है। तू सही कहवै है स्याणा, चाहे इसनै कितना ए समझा ले, इसकै कोनी अक्कल लागै। वो कह्या करै नै, बाण आळे की बाण ना जा, चाहे चारूं वेद पढ़ा ले। गधा कदे गऊ नहीं हो सकता, चाहे गंगा बीच नुहा ले। वो ए काम इसका हो रह्या है, यो के कदे माणस बणैगा? भाई करके खा ले, लेके दे दे, उसतै कौण जबर हो सै। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मर हो सै। चौधरी साहब किस तरह गेड़ा मारया? कमाल की बात करे हो चौधरी साहब, थारे घर में जो चाल रह्या तमने बेरा कोन्या? मन्ने तो जी दो रोटियां बेरा है, अर ना मैं इनके लफड़्यां में पड़ना चाहता। न्यू पैंडा छुड़ाए काम चाल जाएगा चौधरी साहब? बंधी बुआरी आच्छी होया करे, अर ये बाळक न्यारे होण की बात करण लाग रहे हैं। भाई डिम्पल, तेरे अच्छे काम कोनी। तन्ने मौसा बुलाया, किसे चाचा ताऊ ने बुला अर आराम तै आपां न्यारे हो जावां। भाई भाई में रिश्तेदार नहीं आणा चाहिए, ना तो दरार पड़्या करे। हाँ भाई, दरार तो आ गई, अर चाचे ताऊ सारे नाट गे, बोले थारे भाई भाइयां का मैटर सै, हम बीच में क्यों जावां, ज्यां तै मन्ने मेरा सुसरा बुलाया है। भाई, मन्ने तो थम दोनों बराबर, पर एक बात जरूर कहूंगी, हळ के जुए में हमेशा दो बैल जुड़्या करें, एक हळवा हो, एक ठाडा, फिर भी चालते हमेशा बराबर लाग्या करें। अर मैं नू चाहूँ हूँ, भाई का ब्योंत थोड़ा सा माड़ा है, डिम्पल की भी गाड्डी गुरड़ जाएगी थारे भरोसे, सीर में ही रह ल्यो तो ठीक रहेगा। देख बात, बोझ कितना ठाऊं, कोई ब्योंत भी होंदा होगा, तन्ने तो मुहावरा दे दिया। जै खाली इसकी रोटी पाणी का अर भाई नॉर्मल खर्चा हो तो मैं धका द्यूं, तड़कै बाळक मेरे भी होंगे। इसके जुए के सट्टे पीसे कितने पाड़ूं? डिम्पल, मन्ने ना बेरा था तू ये काम भी करण लग गया। इब ताईं तो मैं तेरी गैल थी, पर इब मन्ने इससे कोई मतलब कोन्या भाई। थमने न्यारा होणा है ना, थम हो जाओ, इसे में भलाई है। यो फिर चाहे जियो और चाहे मरो। तो बेबे, गलती होगी अर भाई ती भी कह दी, आगे तै कोनी करूंगा, यो मानदा तो कोनी। ये गलती गलती कोनी होया करे। बटेऊ, हाथ जोड़ूं हूँ, मान जा। इस जुए तै अर सट्टे तै घर का नाश होया करे। और के मैं ना, तो मेरी छोरी के बारे में सोच ले। सात फेरे ले राखे तन्ने गैल, ब्याह राखी है तेरे। तो बाबू, न्यारा होणा कोई समाधान है के? जब इंसान पे गलती हो जा, तो प्रायश्चित भी तो देणा चाहिए उसती। स्याणा, एक तो लाख इनकी बातां में ना आ जाइए। ईब तो मैं कती भी ना रहूं सीर में, अर खड़्या हो ले आड़े तै। अर चाचा, ये दो जोड़े हाथ, हमने न्यारे करवा दे, हमने ना रहणा इनके गेल्ले। देवर, कम तै कम मेरी कानी तो देख ल्यो। अरे तो कमावता भी नहीं, मैं कड़े जाऊंगी? भाभी, आज ताईं तन्ने सारी बातां का बेरा था ना इसकी का, अक यो जुआ खेले, सट्टा खेले, बाहर आवारागर्दी करे, तन्ने बताई घर में किसे तै? मेरे तै के बता के जावै था यो, अर कमावता माणस खर्चा करता अच्छा लागे है? अपणी बीरबानी ना सबके बेरा होया करे। तू झूठ ना बोले, समझ गई? जो तेरा हाथ में रुपये लेके धरया करता। रोळा मतना करो, मैं आड़े समाधान करण आ रह्या हूँ। चौधरी साहब, मेरा भी समाधान कर दो, मैं कौन सा रोटी खाऊंगा? मैं तन्ने ये कहूँ हूँ जी, बस आप डिम्पल के सीर रह जाइयो, ये अपणा एकले रह जाएंगे। हो जाओ न्यारे। नू ना होया करे मौसा, डिम्पल के सीर रह के मेरा बाप खावैगा के? यो तो काल नै हार जाएगा, सब के मैं फेर रे। नाटण तो लाग रहा, कोना खेले जुआ। नाटण तो कुछ ना होया करे मौसा, काल नै के बेरा बुद्धि क्यूकर फिर जा। बाबू, तू पवन भाई के ना रहिए। काजल, तू पागल हो रही के? बाबू की पिलसण आवै है, किमे तो रुपये हाथ में आवैंगे। तो पिलसण देख लिया, पिलसण के मारे रखेगा यो बाबू ने, और किमे लोभ कोन्या। तो फिर कमा भी लूंगा, मैं के नाटण लाग रहा हूँ। चाचा, हमने तसल्ली होगी इसकी, पर हमने कोनी रत्ती भर भी। बता दे बेटा, तेरी के सलाह सै? मन्ने थारी बात ठीक लगी मौसा। इसकी पिलसन पिलसन मिल जाएगी मेरे बाबू की, कम तै कम इसका काम भी चल जाएगा। सै तो आखिर मेरा भाई है, के करूँ? बस तन्ने इतनी ए सोच ली, ए बहुत सै। घर घर में पंचाती होगे, किस किस नै समझावैगा। दो दो दिन की यारी होगी, ना कोए किसे नै चाहवैगा। दो दो दिन की यारी होगी, ना कोए किसे नै चाहवैगा। भाई, फिर भी भाई अपना है, थोड़ा ध्यान राखिए उसका। न्यारे बेशक हो गए हैं, सो तो एक छत के नीचे ही। तू चिंता ना कर बेबे, तन्ने कई दिन हो गए, तू अपना घर संभाल ले। काजल, हमने बस इस पे जिम्मेवारी गेरी है और हम के इनते दूर हाँ। वा बात तो ठीक सै, पर थमने बेरा है ना, उसका थोड़ा दिमाग गरम सै, छोटी छोटी बात पै छो ठा ले है, अर आले घर में लड़न लाग जा है। हम इसा कोनी होण द्यां, ठीक? हम नू सोचां के बेरा इसके ऊपर बोझ पड़ेगा, तो यो घर कानी लखाए ले अक मन्ने मेरा ढूंढ बसाणा, मैं दूसरां पे कै दिन डिपेंड रहूंगा। या भी बात सही सै भाभी, भरोसा तेरे पे ही है मन्ने। तू ए संभालिए थोड़ा घर ने, एकजुट होकर चालियो। बस इसने पाटण ना दियो, कदे गाम राम तमाशा देखे अर खिल्ली उड़ावे। बावली बात करे है के, हैं? वो जुआ खेलदा होगा, दारू पींदा होगा, तेरा भाई नशे कोनी करता, ठीक सै? तेरा जी करे जिद आइए अर जिद जाइए, तेरा घर है, मन माड़ा करण की जरूरत कोन्या। अर मैं तन्ने कहूँ हूँ, इसी छोरी हर घर में होणी चाहिए। देख, आड़े की चिंता करे है, उड़े की चिंता करे है। ठीक है, तू ओड़े का ध्यान राखी, आड़े तो हम आप देख लेंगे। अर तू भी आई पड़्या है, तेरी बेबे की तो तने इतनी मेर आई, मेरी भी कदे बड़ाई कर लिया कर। भाभी, तेरी बड़ाई मैं करण लाग रही है रे। नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। भाई संदीप, तेरा बहुत बहुत धन्यवाद, मेरे बाबू की जान बचा दी तने। भाई, किसी बावली बात करण लाग रहा है? यो तो इंसानियत का फर्ज है, उन्ने अपना फर्ज निभाया है। और गाड़ी आला बगा गया था, मैं ठा के डॉक्टर के ले गया, पट्टी करवा दी, एक टीका लगा दिया दर्द का। ओ भाई, मैं तो दंगल लड़ूं था। बाबू? अगला चित करया मन्ने। ताऊ, इतने दंगल कोनी लड़ रहा था, तन्ने तो सोधी कोनी दी ठीक से, जे तन्ने कोनी संभाल रहे ने, 1 घंटा में ऊपर ने पाँव ही पाँव तेरे। नू तो मन्ने घणे बगावड़े हैं। सियाणा, मन्ने तो नू लागे है, बाबू का दिमाग डिग गया, जा ते बहकी बहकी बात करे है। हैं? ए छोरी, मेरा दिमाग तो सेंटर में है। इबकाल सरपंची का इलेक्शन लड़्या, मैं सरपंच रहा गाम का। बाबू, किसी बावली बात करो हो, थारी गली में आज तक कोई मेंबर कोनी बणा, अर थम सरपंच के ख्वाब लेण लाग रहे हो। भाभी, जे बाबू का दिमाग काम कोनी करता, तो क्यों जिद्दी बंद है? अर भाई डिम्पल, देखी बाबू ने म्हारे सिर रखेंगे, क्योंकि परिस्थिति इसी होगी, नू है तेरे पे जिम्मेवारी पड़ेगी। तू बावला हो रहा है के? 3000 रुपये पिलसण के आवैं बाबू के, उस तै म्हारा घर खर्चा चाल रहा है, अर तन्ने जिम्मेदारी दी है ना, तो कंधे पे पूरी निभाऊंगा और ठीक भी करवाऊंगा बाबू ने। तू क्यों 3000 ने रोवे है? वे 3000 तने नुए मिल जाएंगे, पर इसके हाड़ तो सुमरवा लेने दे कम से कम। डिम्पल, पवन सही कह है भाई, समझ किमे। के बात? तेरा कहण का मतलब तो यो हो गया कि हम इसकी सेवा पाणी कोनी कर सकां, दो रोटी खुआ सकां बुढ़ापे में, आगी समझ में? भाभी, यो नू कोनी कहंदा, तम रोटी कोनी देओ, पर यो आपका बाप का फर्ज निभावैगा, यो भी इसका बेटा होगा। तू एक काम कर, आड़े तै लिकड़ ले, घणे चौधर के फार्म ना भरे। ओ, चुप हो जा, सरपंच मैं सूं और फैसला मैं करूंगा। तो कर दो ना, भेजो इसने आड़े तै। देखा? थारा बाप ती रोटी देओगे दोनों जने। कौन है थारा बाप? बोल, इसी बावली बावली बात करण रहा। तेरे अच्छे काम कोनी। संदीप की तने घरां उड़े की बेइज्जती कर दी। और बापू का के हाल हो रहा है, तने शर्म आनी चाहिए। और शर्म तो तन्ने आनी चाहिए, जब हम न्यारे हो गए, क्यां तै आए इस घर में? बुलाया था किसे ने? बाप म्हारा भी सै, तेरा एकल्ले का कोनी। साची कह दी, आंख में आंगली दे दी, हजम कोनी होई ना बात। ओ भाई, अपना अपना घर ने जाओ, सरपंच का रोटी खाण का टेम हो गया। बाबू, आराम तै समझाण लाग रहा हूँ ना, चल भीतर, रोटी खा ले, चल भीतर ने। तो कित ले जाएगा? ब्याणी मीटिंग सै मेरी। मीटिंग सै ना, मैं गाड़ी में ले चलूंगा, चलो। गाड़ी तो फिर वो पहले रोटी खा लियो। रामू चलावै ना मेरी गाड़ी। चलो, चलो। बेशर्मी छागी सारे कै, बिगड़्या सबका दीन हो। एक बात है दिव्या, तू मेरी सेवा करे है ना, तो दिल नै एक सुकून सा मिला है। सुकून तो इसा आ जाए, सारी उम्र बैठ के खाओ आप। मेरा दिमाग में एक आइडिया आया है, कहो तो बताऊं थारे ते। आइडिया आण नै तन्नै के मिस्टर इंडिया आली घड़ी पागी, जो हाथ कै बांधी, गायब होके किसे कै डाका भी मार ल्यां अर किसे नै बेरा भी ना पाटै। के आइडिया है वो बता। मालामाल हो जावांगे आपां। एक बात बताऊं, बाबू का फिलहाल दिमाग डिग रहा है, उसका नाजायज फायदा ठा लिए बे। बाबू का और नाजायज फायदा किस तरह? जिसा बेवड़ा बटेऊ उसी बुद्धि काम ना करे तेरी। मान लिया, मैं तो बेवड़ा हूँ, तू भी तो रामायण की कैकई है, तेरे दिमाग में के चाल रहा है, तू बता दे, मैं तो उस तरह ही कर लूँगा। मैं तो नू कहना चाहूँ हूँ, बाबू का दिमाग डिग रहा है। बाबू ने ले जाओ कोर्ट में, और उड़ै जाके ना या घर आली जमीन और या खेत सारे अपने नाम करवा लिए। एक बात है दिव्या, मैं तो तन्नै कैकई मान्या करता, तू तो उर्मिला लिकड़ी जो पति का इतना साथ देण लाग रही है। तन्नै रामायण तो सारी देख ली, नाम नाम याद है, किसका के कराऊं वो कोनी बेरा तन्नै। इब जो कही है ना, वो काम कर ले जाके ना। ओ बीर बेहूदी मर्द कुलछणा, कोए मत ना जाइयो जड़ के। समझणिया माणस जान बचा ले, मन चित बुद्धि तै लड़ के। आ जाइए। कौन है? हाँ भाई। जगह ढूंढदा हांडे के? क्या की? घर ना जाऊँ। कड़ै घर रह गया? इब्बे मना रही है। जोगी घालण नै को जगह देख ले, घर अर जमीन नाम करवा ली उसने अपने। संदीप, अधूरी बात ना कहा कर। उसने किसने करवा ली जमीन नाम है? और कोई क्यों करावेगा? बाहरला तो को करवावै कोनी पोना, तेरा भाई नै करवाई है। गेली ताऊ जा रहा था। ताऊ जा रहा था? हाँ। इसका मतलब? सबेरे वे बाबू नै जाते नुहा धुआ के लेके जांदे देखे थे मन्नै। अरे मैं भी कोर्ट में जा रहा था भाभी, पटवारी तै बूझी ना, वहाँ यो डिम्पल के करवावै है, या इसका सारी जमीन नाम हुई है, इसका बाप ने करवा दी। एक काम करां। मन्नै तो नू लागे है, बाबू के दिमाग का फायदा ठा गए वे। इब के करांगे? इब के, थारे हाथ काट दिए क्या? जगह कोनी रहता मैं। कोणा में बैठ बैठ के रोओगे ना, वा भी जगह कोनी पावे। संदीप, सारे ने कट्ठे करांगे और तन्ने भी आणा है। सांना ये बात। कट्ठे करण में के है? हो ली जमीन नाम है, ये कोई किम्मे कोनी होवे है। हमें उस घर में कोनी जा मरे, अक हम उस बाबू की औलाद कोनी। अक म्हारा हिस्सा कोनी। वो तो ताऊ ने देखना था, तेरा दूसरा भी छोरा है। तो सब किमे देखा था, इब आपां में कोनी वो बेचारा जित फायदा ठा गए उसका। सांना आ जी तू घर ने, सारे कट्ठे करूंगा मैं, ठीक सै? बटेऊ, तेरे आच्छे काम तो कोन्या, शर्मिंदा कर दिया मैं तन्नै, क्यूकर आँख मिलाऊं इनतै? तो मेरे बाबू ने कही थी जमीन नाम करवा ले, जा तो करवा ली मन्नै। तो फेर तन्नै तेरा भाई कोन्या दिख्या के? अक तू ए तू है इस घर में। अरे हक तो इस बाहण का भी था, एकला खा गया। भाई। कुमड़ा बरगा मुंह आला, शर्म कोनी आई तन्नै? भाई पोना बेईमाना था इसका, ठीक सै। ओए, तेरे ते उस दिन भी कही थी, म्हारे घर के मामले में ना बोल्या कर। सुणे। ना बोले, बोलेगा यो तो। मैं साला का मारूंगा थप्पड़, शर्म कोनी आंदी, भाई भाई की जगह है। क्या तो मारेगा? डिम्पल, गलती कर कर सर पर चढ़न की कोशिश ना करे, तन्नै गलती कर राखी है, मान उस गलती नै। ओ तू पटवारी तै 50,000 रुपये कोनी दिए, सारी जमीन मेरे नाम आनी चाहिए, सारी बता दी उसने। तो जान है, तेरे बरगे तो घर में आग लगाया करें। मैं भी ओड़े चक्कर काटूं था जिस दिन जमीन नाम होई थारी। किसकी जमीन का जिक्र चल रहा है? पंचायती का? वो तो सारे फुटेंगे, खाली होगी वो जमीन तो। क्यों लड़न लाग रहे हो? डिम्पल, तन्नै अच्छा काम कोनी करया यो। तेरे बाबू का दिमाग तो के डिग गया था, तन्नै भाई का हक खा लिया और आपका नाम हिस्सा कर लिया। किसे भाई ने कही थी, भाई का हक खावे और जड़ां मूल तै जावे। और इसतै फालतू के जड़ां मूल तै जागा यो? कै साल हो गए ब्याह ने, दसिया साल होने हो रहे हैं, एक कीड़ी भी ना जामी गई। भगवान सब देखे हैं, जिसी करे हैं उसी आगे आ रही है। मैं तो जड़ां मूल तै नहीं, धरती के पाताल में जाऊंगा। बाबू ने मेरा नाम करा दी और मन्ने ले ली। थारे पर जो होंदा हो ना, वो कर लो। जै या ए बात सै ना, तै आज ताई थी या मेरी छोरी, अर तू था बटेऊ। आज पाछे मेरे कुछ ना लागदे तम, इनकै गेल सूं मैं। फिर रह जाओ, म्हारे के फर्क पड़े है? मौसा, जै ये बात थम पहला समझा देते ना अपणी छोरी नै अर बटेऊ नै, तो यो कांड होता ए कोन्या। आए छोरी, तेरे के मन में है? यो के के कहण लाग रहा, तू बोलती भी कोन्या। मैं के बोलूं, जो थारा जमाई नै करया है, वो ठीक ए करया है। इस बुड्ढे नै इतने दिन तै अंडे की ढाल सेन लाग रहे, तो जमीन पै हक म्हारा ही रहेगा। भाभी, डिम्पल और पवन एक पेड़ की दो टहनी हैं। और जो तू बात कर रही है ना अंडे की ढाल सेण की, जब मेरा भाई छोटा था ना, मेरे बाप नै यो भी अंडे की तरियां सेया था। तू मोड़ लावेगी। फालतू की बात करण की जरूरत कोनी, ठीक सै? जो म्हारा हक था ना, वो ही लिया है। राह सर की बात फालतू लाग्या करे बेटा। अर कौन सा हक? वो हक जिस पर तेरे भाई का भी अधिकार है, जिस पर बाप का भी अधिकार है। ये तो हमने जोरा मर्जी ना लिया, बाबू ने खुद म्हारा नाम करया है, ठीक सै? तो बाबू का तो दिमाग चल रहा है, बाबू तो काल नै न्यू कहेगा कुएं में पड़ जा जाकै नै, पड़ जाओगी के? बात सुण ले भाभी, ये बात आड़ै आड़ै कोनी रह, कोर्ट में घिसड़ा द्यांगे। जै इसकी नाक नहीं रगड़वाई तो मन्नै कौन जाणेगा। बात सुण रे, इतनी ऊंची आवाज में बात करने की जरूरत कोनी, ना रैपटा मारया नै सारे 32 के 32। कौन है? कौन है? ओ बेटा। बताऊं तन्नै? हैं? बताऊं तन्नै क्या करूंगा? एक तो जमीन नाम करे, ऊपर तै बोले सै। ना घणा हीरो बण रहा के? पवन, यो मर जाएगा, तेरा सर होगा भाई। सर ना फोड़ दूंगा। फालतू नहीं। दिमाग खराब कर रहा। कदे आकड़ दाओ। भाई, झगड़ा ना करो। चले आजा तेरे घर नै। पवन। आ, तेरे पर जो बणा ना, वो कर लिए जा। यो तो पहला ए सिर होया फिरै है, जै किमे हो गया ना। तेरा ढूंढ का नाश हो जाएगा भाई। रुक जाओ, रुक जाओ। तो लिया मेरा, और इससे फालतू क्या होगा? अरे रुक जाओ। सरपंच साहब, 112 फोन करो। ओ बाबू, सरपंच कोन्या यो, डिम्पल का सुसरा सै। इसने भी दिमाग खा लिया भाई, अच्छा दिमाग डिग्या इसका। थारा रोला मिटाऊं? हाँ। बुलडोजर आ लिया होगा, सारा फिरा दूं। थारा रोला कोनी माच्चै। बाबू, बुलडोजर फिरवाओगा बाबू? कहना के बैठ जा तू, मेरा ना छो उठावा बाबू, बैठ जा। जिस घर में हो रोज लड़ाई, न्यू क्या होवे गुजारे। घर कुणबे की एक सलाह बिन, सब दुखी न्यारे न्यारे। भाई राजबीर, मैं मेरी सारी जमीन बेचना चाहूँ हूँ। जब तू लेंदा हो तो मन्नै बता दे। तन्नै ही बेरा है, किल्ला का किल्ला लागा है, ज्यां तै तन्नै कहन लाग रहा हूँ। सारी जमीन तू एकला कुकर बेच देगा? उस पै हक तो तेरे भाई का भी सै। मेरा भाई का था, मेरे बाबू ने जितनी भी जमीन थी मेरा नाम करवा दी। फिर सारी तेरे नाम होगी तो तू ये बोले, बेचण क्यां तै लाग रहा है? अरे मैं कुकर बोलूँ, वो मेरे पर कोर्ट केस करण की कह है। जै मैं खेत में जाऊँ ना, उड़ै लठ ले खड़्या पावै है। डिम्पल, तेरी समस्या मैं समझ गया। जमीन तो मैं खरीद लूंगा सारी, पर भा ठीक लगाणा पड़ेगा। वो तो के, खेत में तो उसका बाप भी जाण देगा? अरे तू टेंशन ना ले, जितने भी रुपये देगा, मुट्ठी बंद करके ले लूंगा। बस तो नू समझ ले, आज तै वा जमीन मेरी सै, अर पवन खेत में पैर टेक देगा ना, तो सुसरे के पैर काट दूंगा। भाई भाई तै दगा करे तो ओ जड़ां मूल तै जाया करे। राजबीर, भाई बुढ़िया, राजबीर कित गया? ताऊ, वो तो बाहर जा रहे हैं, बताओ के काम था? बुढ़िया, दो भाइयां का रोला हो रहा हो ना, तो उसने सुलझाया करें। और राजबीर ने उसका नाजायज फायदा ठाया है। के नाजायज फायदा ठा लिया? नाजायज फायदा तो यो ठाया भाई बुढ़िया, तन्ने बेरा मेरे बाप का एक्सीडेंट हो गया था और उनका दिमाग डिग गया था, तो वो डिम्पल का सीर मिल गया था। उसने के करया, अक धोखे तै सारी जमीन आपका नाम करवा ली डिम्पल ने। अर इब राजबीर ने जो किल्ले लिए हैं ना डिम्पल पे, उसमें मेरा भी हिस्सा है। तो तड़के 420 के केस में थम भी फंसोगे। फिर इसमें हम के कर सकां हैं? जमीन तो नाम होगी, या उतर भी ना सकती। अर या धमकी मन्नै मत ना दो, आप जाणो अर राजबीर जाणे। देख, कदे पाछा नू कहो ना, आ भाई, यो तो मेरा सुहाग है, बख्श दो। लाल माथे होंदी वार नहीं लाग्या करे। देखो ताऊ जी, जब जमीन उतर जाया करे ना और साइन हो जाया करे, तो सरकार हो अर चाहे लेण आला हो, वो उस जमीन ने छोड़ कोनी सकता। ठीक सै भाई, मैं तो समझाण आया था। मान ले जो इस पंगा में पड़्या है नी यो, वो गलत सै, पाछै नाश होया करै। वो तो वक्त बतावैगा, नाश म्हारा होगा अक थारा। हाँ, मतलब सुहाग नै तू जिंदा देखणा कोनी चाहंदी, हैं? के करोगे आप? करणा तो छोड़ दे, के रखे हो ज्या कर। और हम तो पहले 100 बार सोच लियो। मैं एक बार और कहूँ हूँ, उसनै कह दिए जो उसनै जमीन नाम कराई है ना, वा आराम तै के तो मन्नै पीसे दे दे आधे, क्योंकि उसमें मेरा आधा हिस्सा था, ना तो फिर कहने की जरूरत कोनी। आ गया कलयुग लोगो, जमाना बदल गया। पवन, लग जा। पवन, पवन, लग जा। डिम्पल! माणस खाणे, के कर दिया तन्नै यो? सुणोगे? भाभी, मन्नै वो ही करया है जो करणा चाहिए था। सरपंच साहब, मैं उस दिन कहूँ था ना आपनै, इन्नै पुलिस में पकड़ा द्यो, माच गया होगा रोळा। अरे के करया रे पवन तन्नै? भाई, सबनै बेरा था अक यो गलत था, पर तन्नै आज इतना बड़ा काम करके नै सबकी नजरां में अपणी कदर घटा ली। तन्नै अपणा सगा भाई मार दिया, ए बेहुदा। तो और मैं के करता? कोर्ट में केस करण चाल्या, उसतै पहली इसनै एक और कांड कर दिया। राजबीर कै सारी जमीन नाम करवा दी। तो जमीन माणस तै ऊपर है के? तन्नै इसका खून करण की के जरूरत थी? कम तै कम सलाह तो कर लेता घरक्यां गेल्यां। गलती तो सारी मेरी है, ना मैं इन तै राय देती और ना ये जमीन के पीछे भाजते और ना आज एक भाई अपणे भाई का खून करता। किसे का किम्मे कोनी बिगड़्या, मेरी मांग का सिंदूर उजड़ गया। जब उस दिन सारा कुणबा कट्ठा हो रहा था, अक डिम्पल नै सारी जमीन अपणे नाम करवा दी थी, उस दिन के कही थी तन्नै? अक डिम्पल नै गलत ना करया, तो आज पवन नै भी गलत ना करया, इसनै भी बहुत बढ़िया न्याय करया सै। तेरे गैल होणा चाहिए नुए, जीव विधवा वाली जिंदगी। ना बाबू, नू तो ना बोले। कौन बाबू? किसका बाबू? मैं ना लगदा थारा किम्मे। ले जाओ जनाब। अरे, अरे। अरे, चिंता मत ना करे बेटा। चल। तेरी जमानत मैं करवाऊंगा। चल आगे नै। इसनै भी ले जाओ जनाब, यो भी घणी बात करे था। चल। बाबू, मर लिया यो। चल। ईब करे जा गलती का पछतावा, ईब ना कुछ भी हो सै, ईब करे जा गलती का पछतावा, ईब ना कुछ भी हो सै। बोलो खाटू नरेश की जय हो। बोलो श्री कृष्ण भगवान की जय हो। देखो भाई, हमने एक और चीज सोची थोड़ी ही, जिस तरह अपणा गामां में के है, कोई ताऊ, चाचा, बड़ा, छोटा मिल जाए ना, तो आपां के कहां हां, राम राम भाई। तो ज्यातै हम श्री कृष्ण भगवान की, खाटू नरेश की जय बोलां हां, या अपणी संस्कृति बचाणी है। और रही इस नाटक की, जिस तरह मान ले, इब नू बताओ, पंडित जी कहा करदे, नौ बेटे हों एक बाप के, ना पेट भरण पावैगा, 20 मर्द हों न्यारे न्यारे, इसा बखत आवैगा, घर घर में पंचायती हो जा, ना कोई किसे नै समझावैगा। बोला, बांध रकम नै कड़क कै मर जा, अन मांग्या मिले ना उधारा। वेद व्यास जी कलू काल का हाल लिखण लगे सारा। तो भाई या रागणी पूरी सुणोगे तो मतलब जो अपणे आज चाल रहा है ना, पूरी व्याख्या खोल के बता देगी रागणी। और रही नाटक में के था भाई, भाई भाई का दुश्मन हो गया, और जो बाबू का किरदार था ना, इसका दिमाग में थोड़ा फर्क हो गया भाई ना, मतलब उसका नाजायज फायदा ठाया। तो किसी का नाजायज फायदा ना ठाओ। वो मर गया, मैं जेल में चला गया, के बच्या भाई? होगी छुट्टी। तो अपणा करके खाओ और लेके दो। स्टोरी थामनै किसी लगी, थाम जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।